खोलिए। रुकिए आओ तनी। आई बाबू रे बाबू, ये तो हमरे किनारे का सोड़िए पेड़ के मार हमार मोगी तैयारी दिया। ये बड़ा छोड़े वाला मुंड में नोई खी बड़ा अपन घरे शिकायत बतिएले बड़े का तो मर्दूर मौगा बाढ़े पहले मुंड बना ले दे बड़ा नहीं बुझबे। अब हम आ गए बानी घबराने का नो प्रॉब्लम नो टेंशन। ये बारा बुझिए 5 साल के बाद में पूरा तैयारी में आइल बानी। ये बारा छोड़े वाला मुंड में नहीं खी मेहरारू आई लव यू छोड़ी ना ये बारा छोड़े वाला मुंड में नहीं छोड़ी ना सारा दोस्त से बताओ है घर में कितना बेटी बे ए दादा ई तो दाम दा पिटा गइले। आई बाबू रे बाबू ई तो घोर नर तो हो गइल हो। ई तो देखतनी मौगी को के ससुरे धरा गइल बाड़न। सारा दोस्त एकरा में हमरा में कौन गलती बा? 50 बार तोरा के कहनी जे हमार किनल साड़ी ते पहिरिए अपना माता रे क्या जरूरत देला करे आनन कहीं का रे कोरी हमर किल्ला गाना दु चढ़न तोरा काली में बदान चढ़े तोरा दुर्गा में बदान चढ़े तोरा हाथी में बदान चढ़े रे मुझौसा। अकेले आदमी बानी कोना कोना माई में घुमा घुमा चढ़ै बसरे पाला पली अपने में चढ़ा लसो। रे पदनक बेटा तोरा क्या भड़ा करे जे ना लो करे पदनक बेटा की मम्मा एक पकड़ ले रे पदनक बेटा। पदनक बेटा मत को एक बार का 100 बार कहें पदनक बेटा पदनक बेटा पदनक बेटा पदनक बेटा पदनक बेटा पदनक बेटा पदनक बेटा। ई बात के ते साबित कराओ हमार बाबूजी के कई बेर पादत देखले बाड़ी। काय बार बाप रे बाप पहले गंजा नया नया इनकरा घरे जैसे इनकर बाबूजी के खाना राज के देता नहीं तैसे इनकर बाबूजी छोड़ ले नया नया गइली बाबूजी के खाना रख के देली आ खाना खाते समय बाबूजी टी दे मार देली। तब बाबूजी जब टी दे छोड़ले तो कैसन छोड़ले लाल करिया पियर उजर हरियर कैसन छोड़ले। उ लौकेला चीज है तो जब लौका वाला चीज ना था पदनक बेटा काहे कहले बड़े तोर बाबू बिना पदले जियत रे। हम बाबूजी के बारे में अंट संट बोलला नु तो सोचला एक कलत में पक दिन परान निकाल दे हम। सारा दोस्त मन तोरा 50 बार कहनी जे हमार की नव साड़ी ते पहिरिए। ओ चाची। हाँ बबुआ जी वो घर में काहे हल्ला सुनाता? बात पूछे बबुआ। चाची। हाँ बबुआ वो बताओ ना का भइल बा? ई सारवा केने से भुलाइल भटकल अब के आइल बा। चाची। हाँ बबुआ बोला। ई सारवा मर्दाना का आवाज सुनाता ही घर में कुछ भइल बा का? हाँ ये बबुआ बहुत कुछ
कुछ हो गई बा। बहुत कुछ। हाँ बबुआ। बताओ न चाची का भइल बा। ए बबुआ हाँ बताओ लगी बड़ी लाज लगता हो। बताए में लाज लगता। हाँ वो बताइबू ना तो हम जानम कैसे। बताबे ना पड़ता। बहुत शर्म आता हो बबुआ। वो ना बताइबू तो हम जानम कैसे। हमारा से पूछी ना। रउआ से हाँ। रउआ से हम कहाँ जाई पूछे, हम अपना चाची से पूछो तनी। जौन बतिया अपन चाची से रउआ पूछो तनी नु। हाँ उ कांडवा हमरे से हो गइल बा। हाँ। कौन ऐसन बात बा। मन रही बताई। हाँ साला एगो तो हम 5 साल के बाद में आइल बानी। हाँ मैं हरारू के 50 बेर कहने की जे हमार किनल लुगा ते पेरिए। हाँ यहाँ आइला पर अपन महतारी के दे देले बिया जौन सड़िया माई जी पहले बड़न। हाँ साला 5 साल के बाद में आइनी हमरो बर्दाश्त ना भइल। हाँ। धई के मौगी कह के ससुरे धारा गइल। मेहरारू में ससुइया में फर्क नहीं के बुझात। महाराज तो फरक भइले बाटे तो मान लीजिए देखत बानी जे सड़िया में फरक बा। ए तो सरिया क्यों नहीं के लगा सकत। ए महाराज तो केहू लगा सकता तो हम जानी जो हमार किनल साड़ी हमार मौगी लगवले बिया। पहले ही बताओ हां दारू पीले बड़ा कि ना। झूठ मत बोलो। हेने सामने खड़ा होके बात करो ना। भर रास्ता दूध पियते आवत। दूध वो दूध पीले रहता तो दूध के महक आई, लेकिन ई दारू के महक होता। ए तो कति सही सही बताओ दारू पीले बड़ा कि ना। हाला ई नहीं माने तो रोमे रुपया के पीले बानी का। अपने अपने ने बताई जे के बानी वही बानी। हम पड़ोसी बानी। हमार पड़ोसिया बानी। हाँ अब मुसाफा चाट के हमार लाले कर दे। दिमाग दिमाग हां तो हेंगन मुड़िया नीचे का कर दो। तो अपने के पड़ोसिया बानी। हाँ तो रोमे कैसन पड़ोसिया बानी महाराज। कैसन बानी। सास हमार चमकत रहन। हाँ मेहरारू चमकौआ भभकौआ। हाँ। सारिन मोल करी खनी बरतिया। हाँ। आ रोमे धांगड़ होइले का। ए उल्टा सीधा मत बोलो। पहले ही बताओ गलती तो कह देले बड़ो। गलती के ये अथी बा जाके माई जी से माफी मांग लो। माफी मांगला में हो जाई। हो जाई। हाँ ना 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 सही कहले बनी रही चले के पहले माफी। मैं जी ए मैं जी अब तो हमरा से गलती होइए गइल बा। रोमे दुलरुआ दामाद हमी न बानी तो माई जी हटाई एक बेर जाए दी। हम कहनी जाके माई जी से माफी मांगे की तो ये कौन माफी मांगे तो हटा एक बेर जाए दी। खाली पिटाए वाला काम करो तो वही को कहल जाला। अभी से जाइयो ठीक बा। माई जी से कहियो माई जी हमरा से गलती हो गई और पैर छू के हम माफी मांगतनी, हमरा के माफ कर दी। पैरवा छू के ठीक बा और सीन खत्म गइल धांगड़ी जाई। माइयो जी तो रंडियाते रहेलो। हमारा में कौन दोष। माई जी हाँ बोली दादाजी। पता नहीं अब तो हमरा से भूल चूक से गलती हो गइल बा। हाँ रउआ दुलरुआ दामाद हम ही बानी हाँ तो हमरा के माफ कर दी। दिमाग नहीं खे अभी बाकी बता धांगड़। वही माफी मांगल जाला। पैरवा छुए के कहनी तो तू जाके सोड़िया उठाओ तो उतना लांगा दामाद हम ही बानी का। बढ़िया दामाद रहता ना तो दारू पी के नहीं रहता ससुरारी। रमन एक जगह जाने कि माई जी के गोड़वा लोकाइल बा सड़िया से। उहे गोड़वा टिक करत रहने जे केने लोकाइल बा। तने बुझाता गिरल दामाद हम ही बानी का। ओ माई जी हाँ बोली दामाजी। विदा करी। अभी बबी ना जाई ना जाई ना। माने का नहीं के जाई तो रोवे चल ना। सुनी दादाजी अभी कुछ सामान अभी किनाए नहीं खे। सामान नहीं किनाई ना ए महाराज हमार सामानवा लेके सूते के बा।
बॉबी से पूछ ली। रे कहाँ चल कहाँ चल कहाँ चल हाँ हाय देखो बतियावल का घरे चल घरे हाँ कैसन घरे कैसन घर कौन घरे हम ना जाएम ना जाए ना देख लिया अभी हमार अंदर के ब्रह्म बाबा नहीं से जागल तो का करबा हो अंदर के ब्रह्म बाबा जाग गए तो अपने बारे में सोच लिए ए तो का करबा का करब हाँ बोझ लिए जगर खिसिया गए लूर से हाँ तो आज मारे बिहान मारे अच्छा शनिचर अतवार बचा के मारे अच्छा आ हमार मार चली तो 8 दिन लगता है मारे तू कई दिन मारा हम ना जाएम तो चलवे कि ना रे ना जम रे ए दादाजी सुनी ना, आज आज रात भर रुक जाए जान ली, अभी ने सुबेरे रोज चल जा। आज रात भर रुक जाई। ई बतिया माई जी कहे लगलन रात भर रुकेला तो ठीक है बा माई जी हाँ आज रात भर रुकत नहीं हाँ लेकिन फिर शाम के दारू पिए हाँ आ शाम के दारू पीला के बाद कोनो गारंटी नहीं थे हाँ कि हम केकरा के पकड़े ए! यहाँ रह के जरूर नहीं कि हम चला तानी चल चल चली ए जी रुकी ना 5 साल के बाद जाता नहीं माई से आशीर्वाद ले ली ए अभी आशीर्वाद लेवे के बाकी है बा अब बताओ वही बेरा से सोचत रे आए आया टाइम एगो त जोर रे भाग कहीं का टाइम होइले देखे माई माई हम कहाँ जाई नतिया हमर बुबुन फोड़ देलक हो दादा आय दादा हो दादा आय माई माई भल भल खून फेंकवा देलक हो दादा आ माई मुतरो हमर मेहरारू मुतरो तू बना रे तेरो अतर हमर छाता फाटता मुतरो हमर मेहरारू न तो तारा रोवाई सुन के सारा मंदिर में के सियार यहाँ जमा हो जाई अरे आय बाबू अरे आजे बार रोवे के बाद चुप ना आनु दिन ये तो रोलिए हमर चुनिया बाबी अरे चुप ना रही छीनरी कितना रोई हम छिनरी हई छीनरी कहानी जई सुनरी कितना रोई रे सुन रे काला कहानी सुनरी कहानी हा हो गई हाँ चल चल लास्ट टाइम में हमरो का आशीर्वाद ले लेवे दे लेकिन अलगाही से आय अलगाही से मौगियो डेराइए गोइल बिया सारा दोस्त दरुइया में न बा साला न दरुइया पीले रहती न इतना भारी गलती भई रही खैर कोनो बात नहीं है लास्ट टाइम में अब तो गलती ना होई चल चल तन माई जी हाँ बोली दामाद जी। कहतनी लास्ट टाइम बा हाँ गो लागिले खुशी रही। गो लागिले जी ए जीजा जी हाँ सुनी ना कहीं न रो काहे गोड़ लागता नी ए महाराज तो आशीर्वाद दी आशीर्वाद दी हाँ तो वो नहीं जानत हम छोट बानी तो हमार कदे करे के पड़ी सुनी ना हम गोड़ लागे रहुआ के ए माने हम रोमे के गोड़े ना रोमे लागे हाँ तो बताई कहतनी या सोचतनी तो लागे ना महाराज को सिलाई का बनी ओ एगो तो टाइम नहीं के साली जी हाँ बोली कहे के मतलब जो रोमे दीदी के लेके अब जातनी हाँ घर में हिसाबे से रहे ठीक बा कैसन हाँ आ रउआ माई जी बचल बानी लोगनी हाँ तो घर में हिसाब से बनाए के बहा हाँ हिसाबे से खाए के बहा ठीक बा हम जो है आयम नु साले जी हाँ तो ये रोमे खतरा पाइप वाला फ्रूटी ले ले आएंगे ओए चल रे चल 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 अनहर कहीं का चल जल्दी बातें बातें में सारा अनहर कहीं का कितना लेट फंसा दे लोग बताओ तो तोरा घर के लोग कोई सन का बाबूजी के 50 बेर कहने जैसन का घर में हमार बियाह मत
बियाह कर देले हो बाबूजी कहीं ना अपना चक्कर में रहले कि हमारा चक्कर में रहले थाहे ना लागेला मेरा दादा तोरा आवे खुशी में सजो होले बानी अच्छा एक काम कर कहा तोरा घर के लोग तो खियावे कना तो 2-4 लात खिया दे ले लो अच्छा तनी खाना बनाओ खियाओ ठीक बा बनावा तनी अल्लाह ससुराली में जाकर पिटावे न सारा इज्जत के धजिया मिल ए जी घर में तो कुछ नहीं खे क्या बनाई हमें एको बेरक नहीं खेरे एको बेरक नहीं खे आनहर कहीं का ते एको बेरक नहीं खेते इतना होशियार बड़ी भाई देखबे सारा टोला पड़ोसी के ससुर बा भसुर बा केहू तोर देवर लोग बैठल बा एको बेरा के मांग ले एक बार तो मांग के हम बना देम आ रतिया के का खाएम आनहर कहीं का बार से सीमेंट बालू ढोएंगे तो 300 350 रुपया जरूर कमाएंगे अच्छा आते तब तक ले बनौले रही ठीक बाटी जाता नहीं ये गौरी बात कहा घर में चाउर मांग के आ हिसाबे से रही ए अपना घर में कौन हिसाब से रहे के बा आनर कहीं का भी यहाँ के लड़का के बारे में तोरा था नहीं खे का भइल बा बड़ी रांडा बाड़ो ए दादा हिसाब से ठीक बाटे अब लड़कवा तो लड़कवा हाँ बूढ़वा और छिहातारा ए दादा कैसा ठीक बाटे हिसाब से रहिए ए जी हाँ जाता नहीं हाँ बाय हम साढ़ तू गा रोलों से क्या बताएं हसन बकलोल आदमी से हमारे घर के जबरदस्ती शादी करा दिले लोगिन हम तो प्यार दूसरा क्यों करते रही अपन गाँव में बचपने से प्यार करते रहनी है आज उनके फोन लगावता नहीं कि वो कहाँ बाड़े हेलो हेलो कहाँ पानी जी घरे बनी घरे हाँ घरे क्या करता नहीं पूछू ना आई ना हमारा घरे ठीक बा आवतनी आई जल्दी तार मर्दा नहीं खनु ना ठीक बा गनी आई जल्दी का बात बा हो कि हमार मलिया बोलैले भी जा का हो बारह झरले बाड़ू अरे ना रोक देखावे खातिर हमार के देखाए बा का हाँ अच्छा काथी काथी बनैले बाड़ू कथी कथी हां आलू के भुजिया चल भात। चल खियावा